त अभी अभी जानत होइहा कि मैं स्कूटी ले हंव, त एक ठो बात कहना चाहत हंव कि मैं फाइनली घर बना चुके हंव। नहीं, मैं नहीं मानता। अरे। हव, एक दिन में कतक ईटा बना डारथव? हाँ? 3000। 3000? वेल डन, तालियां होनी चाहिए यार हमारे लिए। अरे सरकार ह गुम होथे, अभी सब खड़े अरे हैं। टेंशन में हम हैं, सामान मिलत नहीं, जल्दी घर जाना है, कहन त देख, पूरा देख ल, भियाम पका दे तो काय खा? मैं पका हूँ। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अउ अभी शूटिंग ह चलत हवय, आप मन ला नरेंद्र सरकार से मिलवात हंव आप मन ला मैं ह। वो दे, हवा वो दे, वो खाली ले आ, जाओ, जल्दी ले आओ, जाओ, ले आओ। देखत हव, गोठ ले सुनत हव इहाँ। का हो गे? दू शब्द बोलना चाहत हस मोर ब्लॉग में? मारिया तो दू शब्द निकल जाही। ये बड़ी अच्छी बात कही आप। रात में तुझको कॉल किया, तेरा फोन बिजी था। हे, तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आप मन ला मैं एक ठो चीज दिखाना चाहत हंव। त अभी अभी जानत होइहा कि मैं स्कूटी ले हंव, त एक ठो बात कहना चाहत हंव कि मैं फाइनली घर बना चुके हंव। तो संगवारी हो, ए हरे मोर घर नो हे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन के नया वीडियो के शूटिंग अभी स्टार्ट होत हे। ए दे नेहा, नेहा जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। अउ जरूर देखे हमन के वीडियो जब कंप्लीट होही त। अउ डॉली के नवा घर, ओमा टाइल्स पत्थर लगे हे, पूरा फ्रिज व्रिज, एसी वेसी दुनिया भर के सब हेवय। अउ जान बदी बता दे। हाँ, बता। उद्घाटन कब हे, बता दे। अउ तभी शूटिंग होत हवय, ओदे आप मन देख सकत हा, पूरा ईटा भट्टी वाला शूटिंग करत हे। अउ पूरा घाम प्यास में देखा संगवारी, पसीनो पसीना निकलत हे। अरे मोर छोटे से घर, छोटे से घर में कुछु कुछु नहीं है अभी, चूल्हा चौकी मन हवय, त ओमन ला आप मन ला कल बताहूँ, आज नहीं बताऊँ, ठीक? लेवा त बने रहन के ब्लॉग में। ले जाओ, ती चाय पानी पिया दे। अंडा से मार दे, अतका मार तोला। तभो ले भाभी नहीं मार। चांद सितारों में, एक हजारों में, तेरा यहाँ कोई जवाब नहीं है। हव, एक दिन में कतक ईटा बना डारथव? हाँ? 3000। 3000? अउ 3000 के पैसा कतक बनत होही? 3000 के 500 में 1500। हाँ। तो इतना के कमाई हो? यार, 10 बजे छोड़थन दिन के, अउ 2 बजे उठथन। दादा। तो संगवारी हो, देखा ईटा बनाए बर कत्ता मुश्किल करथे। आ ईटा मा आप मन के घर बनथे। तो सरकार बलात हे, एक देख के गोठिया रहा है। तो सरकार ह बुलात हे हमन ला, तो हमन एते जात हवन। हे, तो संगवारी हो, हमन के फाइनली शूटिंग अभी आधा कंप्लीट होए हे। अरे सरकार ह गुम होथे, अभी सब खड़े अरे हैं। टेंशन में हम हैं, सामान मिलत नहीं, जल्दी घर जाना है, कहन त देख, पूरा देख ल, भियाम पका दे तो काय खा? मैं पका हूँ। चश्मा लगाया तो दिखत नहीं, रात बिकाल करवा दी दिन के। संगवारी हो, मन इसने ना लड़ाई सड़ाई होत रथे, अब बड़े मन। डोलिया मोर लड़ाई करथे, ठीक है, हम ना डाले रहो। तो संगवारी हो, लेवा आधा ब्लॉग ला कल दिखाबो, तभी नाश्ता नहीं करे होइहा, तो नाश्ता कर लेवा। तभी 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। क्लिनिक प्लस मामुड़ मिसे रानी। हे, तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आज हमन के दूसरा दिन है शूटिंग हा, अउ मैं कैसे दिखत हा कमेंट में बताहू। अउ आज नेहा के नहीं है शूट, तो पूरा बैठे हावे। कैसे नेहा? हाँ। तो संगवारी हो, अउ वीडियो जल्दी अपलोड हो जाए, टेंशन वेंशन मत लेवा। त ना है, थोड़ा मया मया दुलार वा दे दहा। मतलब इतना शर्माना एकर में पड़त हे, काबर कि जब तक शर्माबो नहीं तब तक कछु नहीं। देखा तो संगवारी हो एकर गोठ ला। तो संगवारी हो, अभी नरेन मन निकल चुके हे, अउ हमन निकलबो दू दाना लेट में। तो संगवारी हो, आप मन हमन के ब्लॉग में बने रहू, अउ कछार कने जाबो हमन शूटिंग करे, आनी फिर से दोबारा मोर घर ला आप मन ला दिखाहूँ मैं। हाँ। त हमन ओ गाना चलाबो कि बड़ धुर ले आए गोरी थके, अरे देख तो फूटत हे भारी पसीना। काबर कि ये भट्ठा ना, त गर्मी लागथे थोड़ा। हाँ, संगवारी हो, आप मन के लिए कत्ता मेहनत करत हन आप मन, लेकिन लाइक कमेंट शेयर नहीं करत, तब भी से आप मन ला हंसाए बा, ये सब ला हमन ला करना पड़थे। नहीं, नहीं, हाँ। क्यों नहीं, क्यों नहीं, समझ रहे हो ना? समझ रहे हो? समझ रहे हो। तो संगवारी हो, चला। त संगवारी हो, हमन निकल के फिर से वीडियो बनाए बर। त ये हमन आप मन ला रोड ला बताबो, त कहाँ के रोड चला आप मन कमेंट में बताहा। अउ ये दे सीजी करे कि इनवाइट है। संगवारी हो, अउ ये हाँ छत्तीसगढ़ के थोड़ी ना है, ये दूसरा देश के, जो कि छत्तीसगढ़ में आए हुए। जबरदस्ती। नहीं आया संगवारी हो, झूठ बोला थे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मला अभी पहुंचने वाला है। देख सकत हो संगवारी हो, ये रोड कहाँ के, ये निपोर ब्रेक कर रहे थे हर गाँव में। दिल में हो तुम, आँखों में तुम, बोलो तुम्हें कैसे चाहूं। संगवारी हो, तो गाड़ी कहाँ कह रहे? मोला घला निकाल देस त भागत हे। देख ना, मोर कपड़ा उपड़ा सब ला पैक कर दे, मोर बर खाना पैक कर दे, 2-3 दिन ला मत आबे घर कहिके। हाँ बहिनी, अब का संगवारी हो, मला मैं ठग दे तुमला, अउ तुमला कसम दे रहे ना, मैं बताबो कहिके देखा। बता दे डोली, कुडू ठक होई का? आ दोती झोत्था झोत्था डारा टूटी लटकाए बर रबो संगवारी हो, त मिलथन दोती दोती जाबो नरेंद्र भैया करा, त आवा आवा। एकर रोज के फरमाइश मारे, एकर नवा नवा ऑर्डर मना। जय जोहार। तो संगवारी हो, फाइनली हमन ईटा भट्ठा पहुंच गए हैं। काबर कि मोर बक फूटा ही नहीं, ओकरे बर उसे बोलथों। अउ अभी शूटिंग ह चलत हवय, आप मन ला नरेंद्र सरकार से मिलवात हंव आप मन ला मैं ह। देखा था गोठ ले सुनात हवय। का हो गे? दू शब्द बोलना चाहत हस मोर ब्लॉग में? मारिया तो दू शब्द निकल जाही। मारा मैं मारा। का शूटिंग चलत हे या ब्लॉगिंग करत हे? कैमरा तोप दे। राजा जार संगवारी हो, ईटा भट्ठा मैं सेठ बने हूँ। अरे ते मन मोर भुथियार, लेकिन नहीं मन से भुथियार मिल जाही ना, त मुकेश अंबानी के चड्डी धोवा नहीं पानू। हाँ। सही बात है। अरे ते अभी माटी में गड़हा, हाँ। त डोली दिखाई अभी। हाँ, दिखाई। ले डोली धर दिखा दे। हाँ। बिल्कुल, मैं दिखा संगवारी हो, चंद्रा गिरी चलत हे। निकाल तो रे, मुड़ी, मुड़ी बोतल निकालबे ना, उसने होता हाले। अब संगवारी शूटिंग देखा था, कहाँ चलत हे? ईटा भट्ठा, ईटा भट्ठा में संगवारी हो कैसे कम होथे, का दुख होथे, दर्द होथे, वो आप पूछबो तो पूछबो, आवा, क्या पूछबो? हाँ का? हाँ। एक ठेठा बनाए में कतका दिन लगथे, बता दे मन लगा। एक ठेठा ला? मतलब एक ठन ही कुल मिला के, मतलब 2000 ईटा ट्रैक्टर में चढ़ के जाथे। 2000 ईटा 10 घंटा। 10 घंटा लगथे, लेकिन ओकर प्रोसेस ह, मतलब महीना दिन, एक साल लगथे नहीं, एक साल नहीं। मतलब लगथे नहीं, रात दिन मेहनत में जाके हाँ। ईटा बनथे करे नहीं का? हाँ, हाँ। एक कोने, एक कोने, एक कोने। वही माटी में बोत दे सारा। हाँ, चल, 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 तो शूटिंग चल, चल, तो चल। चल, बस, चल, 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 निकल दे।